अमचन म्यूजिक की शानदार प्रस्तुति। बोला बोला छठी मैया की खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। चला बीच खारे हो गोसैया कल जोरी करची सो नदी बीच खारे हो गोसैया कल जोरी करची सो उगी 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 हो सूरज देव भाई जे गेले हो उगी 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 हो सूरज देव भाई जे गेले हो। डीजे गुड मधुबनी डीजे गुड मधुबनी जोरे जोरे कोनिया हो जोरे जोरे नारियल लड्डू घुसवा ठकवा से दौरा सजल जोरे जोरे कोनिया हो जोरे जोरे नारियल लड्डू घुसवा ठकवा से दौरा सजल केला डंपर मारा रे कोयलिया भ गेल सगरोई जोर केला डंपर मारा रे कोयलिया भ गेल सगरोई जोर उगी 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 हो सूरज देव भाई जे गेले भोर उगी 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 हो सूरज देव भाई जे गेले भोर। डीजे गुड मधुबनी डीजे गुड मधुबनी ना चाहिए धन ना चाहिए सोना अशोक अजनबी के नैया पार लगते कोना ना चाहिए धन ना चाहिए सोना अशोक अजनबी के नैया पार लगते कोना शिवाय रविंद्र से बाबा रग देवा तो शिवाय रविंद्र से रग देवा हो बाबा तो उगी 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 हो सूरज देव भाई जे गेले भोर उगी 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 हो सूरज देव भाई जे गेले भोर। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।